वाह हम भोजपुर जिला से आई बानी। हाँ जी। आई गाना जख्मी भैया कहने को नहीं, जख्मी भैया ए भैया अनुपमा ई गाना जौन हम गावतनी। हाँ जी। स्टेज प्रोग्राम के इतना प्यार दुलार बा, तहार भी हमार भी। ई गाना आज से करीब 5 साल पहले लिखाई रहे, जहाँ लालू जी के पार्टी के बड़ी प्रतिष्ठित नेत्री है कांति सिंह जी, सही बात। वह उद्घाटन करता रहली। यादव समाज के भाई लोग रोहतास जिला में कार्यक्रम करौले रहल, तो कहनी कि जन्माष्टमी के अवसर बा, हाँ हाँ एगो गीत कन्हैया जी पर लिख दी ताकि कन्हैया जी के भी आशीर्वाद मिल जाई। हाँ जी। आई समाज तो हमारे के बड़ी प्यार दुलार दिले। वाह वाह। कलाकार वही होना चाहिए जो हर समाज के लोग उसे मान सके। सही बात। जातिवाद विशेष पर गई तो खाली एगो लोग मान, हाँ जी। दूसरा में बोलावली तो साटा फेल कर देबो। सही बात। तर अभी गने नहीं जख्मी बेहो घड़ी गाना लिखनी, फिर हमारे भाई पिंटू लाल गौले, चंदन यादव वो रील बनौले। हाँ जी। तो ओकर वायरल हो गई। हाँ हाँ। बाकी कहने कि सुनो हम कॉपीराइट ना मरने हैं सके भाई हो, उहे गीत के आदेश आइल बा। हाँ जी। है जेलवे में भइल जेकर अरे जनमावा सुनले होइबा का आजादो जी के नामा जेलवे में भइल जेकर जनमावा सुनले होइबा जादो जी के नामा जेलवे में भइल जेकर जनमावा सुनले होइबा जादो जी के नामा जेलवे में भइल जेकर जनमावा सुनले होइबा जादो जी के नामा अरे गवन करलो पिया हो घरे बैठल गाना करला पिया हो घरे बैठल अपने तो गइल राजा हो अरे अपने तो गइल पिया हो अपूर्वी बन दिया अपने तो गइल राजा हो अपूर्वी बन दिया ओए में भइल जेकर जनमावा सुनले होइबा जादो जी के नामा जेलवे में भइल जेकर जनमावा सुनले होइबा जादो जी के नामा। उहे कन्हैया जी हवन। हाँ जी। आफतों में पड़ल जब नगरी पर्वत उठवले अउरी आपदर पड़ल नगरी पर्वत उठाले नगरी। कौन पर्वत? कब? गोवर्धन पर्वत। हाँ जी। जब पूरा मथुरा के लोग कष्ट में पड़ गई, हाँ हाँ। इंद्र भगवान खिसिया के बारिश देवे लगले। हाँ जी। कान्ही अंगुरी पर गोवर्धन पहाड़ उठा के हाँ। सबके रक्षा कइल। वाह। आफतों में पड़ल नगरी पर्वत उठवले अउरी तो राक्षसन के कइले कम तमामा सुनले होइबो जादो जी के नामा रचना के कइले कुल्ही तमामा सुनले होइबा जादो जी के नामा राक्षसन के कइले कम तमामा सुनले
दी हाँ जी कि दुष्ट रहे सड़िया रे खींचो कि दुष्ट रहे सड़िया खींचो खींचो आ रखले आई नारी के इज्जत अरे दुष्ट रहे खींचत दुष्ट रहे खींचत दुष्ट रहे सड़िया खींचत रखले आई नारी के इज्जत कि जखमी गोलू अरे पूजो सुबह समावा वाह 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 जखमी गोलू अरे पूजे सुबह वाह अरे समावा जय हो प्रभु सुनले होइबा का अच्छा तो जी के नाम चले होइबो चले ये है भोजपुरी है अरे जेलवे में भइल जेकर जनामा जेलवे में भइल जेलवे में भइल जेलवे में भइल जेकर जनामा सुनल होइबो जगो जी के नामा जेलवे में भइल जेकर जनामा सुनल होइबो जगो जी के हमार भोजपुरी बा अब भोजपुरी तो सगरो सुनल जाला मानी जे राम समूझ यादव जी के हमनी के शहादत में और आज ही जन्मदिन बा हाँ जी ती तो सब गीत हमार अनुपमा के गुणगान सब कलाकार के गुणगान